चलो आओ बर्थडे गर्ल। खड़े हो, खड़े। संगवारी हो, ये वीडियो हरे मोर बर्थडे वाला दिन के। तो आप मन कहो कि तोर वीडियो तो 4 दिन पहले रहिस, अभी काबर पोस्ट कर? तो संगवारी हो, मैं वीडियो पोस्ट नहीं कर पाएंव, लेकिन अतका मेहनत करिस मोर रूममेट मन हा, अतना अच्छा बर्थडे मनाइस, ओला तो दिखाना बनथे ना। तो चलो आप मन ला दिखात हूँ वीडियो में कि मोर बर्थडे के दिन मैं कितना ज़्यादा Thank you. Thank you, thank you. आज क्या डेट है? आज क्या डेट है? कैलेंडर पे दिखाओ। कहाँ गए, कहाँ गए? ये ऊपर, संडे। मार्च 22। क्या है आज? बर्थडे। कोरोना का भी है मेरा। 22 मार्च, सालगिरह है। अरे, birthday to you, happy birthday to you. रात के 12 बजे रूम में केक कट के अगले दिन बर्थडे मनाए बर मैं चल दे अपन घर। अउ वहाँ जाके मोर भाई ह किहिस, तोर बर्थडे इधर ही छत में मनाबो। मैं बोले, काबर? तो वो छत में मनाइस, काबर कि फटाका फोड़िस कुछ ऐसे। तो संगवारी हो, मोला बहुत मजा आइस बे, कुछ ऐसे अपन बर्थडे मना के मजा आइस हे। तो मोला ये वीडियो बहुत ज़्यादा अच्छा लगा हे, तेकर से देर से ही सही, लेकिन मोला पोस्ट करना अच्छा लगिस हे, तो आज मैं पोस्ट करे हूँ। वीडियो कैसे लगिस, अपन कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा संगवारी हो। और तो वीडियो।